पड़ोसी कात ले नहीं आ। हाँ, हाँ, हाँ। सब बोल कुसरी खा दिस वो। ते कुसरी खवा दे घर के खुसरी। कुसरी खा दिस ते खा दिस। हाँ, हाँ। 1 किलो ले हों टमाटर। टमाटर। कच्चा धनिया। धनिया। कच्चा मिर्चा। मिर्चा। और ऐसा वाला हाँ, हाँ, हाँ। खा ले इनको दुआ। का मैं ह चटनी संग खा के लग दी छोरे। हाँ। महूँ अइसे करके जो शानदार कोतवाल हों ददा हो। हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ। मोरो भी इज्जत होही, अउ चटनी संग खवाता। खा ले नहीं आ। मैं के खाऊं के हूँ? मैं बता देथंव, दन्ना दूहूँ मैं। देखत हो दाई हो, ये 10 एकड़ के धोस देथे। हाँ। 50 एकड़ के जोतन दार रथे, तहू वक्त हम चटनी संग खा ला। ओ खाथे ते माई लोगन के मेढ़वा ए। वाह, ओ मेढ़वा लागी कहीं आए। हाँ। खा ले को वाह। मैं दूहूँ, मैं बता देथंव। अच्छा बता। हाँ, हाँ। तोरे हिसाब से मैं सब्जी बनाऊं, का सब्जी बनाऊं बता? ये दे हमर गांव के मड़ई मेला झर के। हाँ, हाँ। है, त मोर बर ओला लानबे। काला या? फारम वाला तिजनी। वाह। बॉयलर कथस या? हाँ, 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 उही कहा। त हमन पउर साल कहाँ गे रहे कोतवाल? गे बर तो हमन नागपुर गे रहेन वो। हाँ, तब कहाँ बनही वो? वो कई घाव खा डारेन तब या। पहली खात रहे ना, खाते रहे। हाँ, हाँ, हाँ। ले भाई, तोर इच्छा हे, के किलो लाहूं बता। अइसे तो मोर 12 किलो डोज हे ददा हो। 12 किलो? हाँ, हाँ, हाँ। वो तक ना खा डारबे यार। वाह, कई घात खा हते नहीं जाना था सर। ओ, रात भर तो पदोथा था। तो उतने मुता नहीं करही दाई हो ये हो। ले भाई, तोर इच्छा हे, हाँ। लाहूं। ए, पैसा तंगई हे नहीं। हाँ। त 6 किलो के लानबे। 6 किलो? हाँ, हाँ, हाँ। त सुन कोतवाल। हाँ, हाँ। मैं हा बाजार काकर सन जाहूं तया? काकर सन जाबे? हाँ। ये दे हमर गांव के सरपंच हे नहीं। हाँ। इनके जो। हाँ, हाँ। तेकर सन चल देबे ना वो। वो त फेर मारबे मोला। अरे मैं हा तोर भेजत हूँ ना वो। त कसिया मोला हाँ। जिंदगी में गाड़ी में बैठा के कोनो डाहर नहीं घुमा, हाँ? हाँ। त सरपंच भैया सन में कैसे ढंग के बैठूं ओकर सन वो? हो गे ना काम, हाँ। हाँ। अउ ले दे करके गाड़ी खोजी करे हो, तब बैठे नहीं सीखे हो कतले। त कब लेगे हस मोला? अरे हाँ, वो एको दिन तो नहीं बैठारे हो, हाँ। बैठारे बर। तब बैठारे सीखो लागी है। तब वो। हाँ, हाँ, ले, राह में गाड़ी चालू करत हो। हाँ। ये, हाँ, चल बैठ। ए, बैठ गयो, चल। बैठे है? हाँ। एक ला पकड़। एक ला? हाँ, हाँ। काबर या? एला पकड़े में पेट्रोल कम छिंचथे। हाँ। एकरे सेती का हमर दाई बहिनी मन चिन चिन ले धरथे। का या, पैसा बांटथे तेला होटल में भजिया जमाथे। ऐसे? जतनी चिमचिम ले धरही नहीं, ततनी खपत कम आथे। ऐसे? हाँ, हाँ, हाँ। त हमू चिमचिम ले धरबो सरपंच भैया के। हाँ, हाँ। अउ बांचही तेला हम सरपंच हनी। हाँ। भजिया खाबो हम। भजिया खाबो। हाँ। हम मोर बर डोसा लाबे। हाँ, हाँ, हाँ। ए वो ले जा फेर, जल्दी। हाँ, हाँ। मैं जात हूँ। मैं जात हूँ, महूँ खेत जात हूँ। हाँ, जल्दी आबे, महूँ हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे मया। हाँ, मैं बता देत हूँ। बाप पुरखा गाना नहीं सुनाते। मया पीरित बड़ा जोर लगे ना, तोर मया पीरित रानी, बड़ा जोर लगे ना। ये देखे ना, अभी मैं घर ले आत हूँ, अब काकर भैंसी फेंटी लागे ले भला, हैं? या। आई, ले देखा, ये 10 से 11 बज गई, लेकिन मोर श्याम के तो घर नहीं है। वो तो मोला 10 बजे से बताए रिहिसे, लेकिन अभी तक नहीं आही। का पता आही कि नहीं आही, कि मोर धोखा दे दिही भगवान। धोखा तो देबे नहीं करे, वो मोर सात जनम से वादा करे हे, वो वादा ल पूरा करके रही। अउ श्याम के ना, मैं रात में इतना सपना देखे, इतना सपना देखे, ओखर बिना मोर नींद भी नहीं परिस हे। कहाँ श्याम? आजा श्याम। आजा। सपना, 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 सपना। महतारी नहीं तो हमर घाल।